जय जोहार। एला कहिथे संगवारी हो हाउसफुल। होवत तो हे मीटअप, वो भी हंडा प्रेम के। एन माही फिल्म प्रोडक्शन के द्वारा कराए गिस हे ए ऑर्गेनाइज ला। और वो बीच में देख सकत हो आप मन कि अमलेश नागेश जी बीच में हे और सब्बो तरफ ले लोगन मन घेरे हुए हैं। और ऐसे लगत हे कि ये थिएटर के भीड़ हरे, लेकिन दरअसल ये थिएटर के भीड़ नहीं, ये ना ही सिनेमा घर के भीड़ हे, ये ह दरअसल मीटअप होवत हे। तो जेन जगह में मीटअप होवत हे, वो जगह के ये पता हरे, और जेन जगह में होवत हे, वो जगह के ये भीड़ हरे। और जतका भीड़ आप बाहर में देखत हो, ओतके भीड़ अंदर में हे, काबर कि अंदर में भी लोगन हे, डीजे बाजा लगे हुए हे, वो जगह भी तमाम लोगन मन देखत हे और गाना गावत हे, नाचत हे, कूदत हे, और कई सारा कलाकार मन अंदर में हे। जैसे कि ये फिल्म से रिलेटेड, ये फिल्म के टेक्नीशियन टीम या फिर हर वो एक जो काम करने वाला भी आए रहिस हे। साथ में अपन देख सकत हो कि कतका लोगन के हुजूम आ पड़े हे। एमा से कुछ यूट्यूबर भी हैं, कुछ इन्फ्लुएंसर भी हैं, कुछ प्रचारक भी हैं, लेकिन ओकर से ज़्यादा अमलेश नागेश के चाहने वाला हैं। और साथ ही आप मन देख सकत हो कि हंडा के अगर ये रुख सिर्फ मीटअप में हो सकथे, तो का हुजूम लगही, आप मन समझ सकत हो। जब फिल्म लगही, तो 5 जुलाई के फिल्म लगत हे, आप मन ला भी आना है, दर्शक बन के आप मन ला भी देखना है और पूरा प्यार, दुलार, सहयोग देना है और जो हंडा फिल्म है, ओला सफल बनाना है। यही अपेक्षाओं के साथ हमन चाहथन कि ये फिल्म सुपर डुपर हिट हो। और ऐसे ही, जैसे ही आप मन अमलेश नागेश जी के यूट्यूब वाला वीडियो मन ला जो मया दुलार देत हो, या फिर अभी तक जतका भी फिल्म आइस हे, दो फिल्म आइस हे, या फिर एक दो फिल्म में ओकर छोटे मोटे कैरेक्टर रहे, वो फिल्म मन ला आप मन प्यार दुलार दे हो, वैसने ही ये फिल्म ला भी प्यार दुलार देना है और ये फिल्म ला सफल बनाना है। तो आप मन संगवारी मन, आप मन से यही अपेक्षा, यही उम्मीद है कि आप मन देख सकत हो कि वो फिल्म के गाना में कैसे थिरकत हैं लोगन मन, कैसे नाचत हैं, गावत हैं। और ऐसे है कि हर एक वीडियो ला, हर एक आदमी, हर एक बंदा, हर एक लड़की, सब के सब वीडियो बनावत हैं। मतलब हर एक पल ला कैद करत हैं अपन के मोबाइल स्क्रीन में या फिर कैमरा में, आप मन कह सकत हो। देख सकत हो आप मन कि का कुछ होवत रहिस हे वो जगह में, कतका भीड़ लगे रहिस हे। ये भीड़ अंदर के हे, ओतका भीड़ बाहर में लगे हुए हे। और देख सकत हो कि कहाँ कहाँ नाचत, खेलत, कूदत हे लोगन मन, ये फिल्म से रिलेटेड लोगन मन या फिर दर्शक मन या फिर अमलेश नागेश के चाहने वाला मन, ये भी कह सकत हो आप मन। तो वो लोगन मन हे जो अमलेश नागेश ला चाहथे, मया दुलार देथे, आशीर्वाद देवत हे, तेन मन। तो ऐसने ही प्यार दुलार आशीर्वाद बनाए रखे। तो देख सकत हो आप मन ऐसने ही और प्यार दुलार आप मन थिएटर में दो, यही उम्मीद रखथन हमन और यही चाहथन। और एन माही फिल्म प्रोडक्शन ये बार फिर गुइयां की तरह धमाका लेके आवत हे। हंडा जो भैरा कका ला लेके प्रेजेंट करत हे, अमलेश नागेश के जो जोन हे, वो जोन ला, साथ में अनिल सिन्हा जो फूफू के कैरेक्टर में दिखी, अमृता कुशवाहा अमलेश साथ जी के साथ में दिखी। अब अमलेश नागेश जी ला आप मन ट्रेलर में नहीं देखे हो तो वो फिल्म में दिखी। और साथ ही ये फिल्म में कई सारी चीज़ें, दो गाना है जेन हा हिट हो चुके हैं, करोड़ों में व्यू चल चुके हैं एक के, तो एक में 5 लाख से ज़्यादा रील्स बन चुके हैं और 70 लाख व्यू चल चुके हैं। तो कई सारा चीज़ है हंडा फिल्म से रिलेटेड, जेन हा आप मन ला सोशल मीडिया में मिल जाही, सावधान छत्तीसगढ़ में भी कई सारे चीज़ मिल जाही, तो आप मन यहाँ भी देख सकते हो। और कई सारा जानकारी है जेन ला आप मन अगर खुद सर्च करके अगर आप मन प्राप्त करथव तो और भी ज़्यादा बेटर होही, काबर कि ओकर से आप मन ला और ज़्यादा जानकारी मिलही। हमन जो देवत हन, हमन जो बतावत हन, वो तो सिर्फ पल भर के हरे। जय जोहार।